जय जोहार संगवारी हो, मैं हूं यशवंत साहू छत्तीसगढ़िया, अउ बहुत जल्दी हमन बबा के इंटरव्यू ले बर आए हवन। तो बबा मन से जानथन एकर नाम, का नाम हे बबा? मैं आत्माराम ठाकुर गा, ग्राम डुंडेरा। ग्राम डुंडेरा के हरो? हव। अच्छा, भात बासी खाए हो कि नहीं खाओ? खात रहे हों, खाना वाना खा हों गा, ये तो अर्जुंदा से अभी आ हों, खाना वाना खा हों। त बबा, का नाम हे तोर? इंटर हो, सब हो जाही, सब इंटरव्यू हो जाही, मगर हम कोरोना से बचाए भाई। का नाम हे, के हो का? मुकुंद राम। मुकुंद राम। लक्ष्मी पूजा करथन नहीं हमन ह? हव। है नहीं, करथन नहीं लक्ष्मी पूजा? त हमन ह घरो घर का पैसा बांटे ल जाथन का? नहीं। नहीं। त मैं पैसा बांटे ल जात ही का? नहीं। बरदिहा बल्कि हमर मन घा आथे वसूले बर। हाँ जी। सुहाई बांधथे, मतलब देबे नहीं का सुखधोना में जो भी रुपया पैसा, धान, हाँ, हाँ। जो भी देबे, ओमे सुखधोना में पैसा कौड़ी मनाबे नहीं का, धान, हाँ, हाँ। सुपा भर धान रखबे। हाँ। हैं, ओमे 10-20 रुपया जो भी अपन से बन, चाहे अपन स्थिति के हिसाब से गा, वही हिसाब से पैसा कौड़ी रखबे गा ओमे गा। अच्छा। काय रहो रे? काय रहो नहीं कहेगा, का नाम हवे तोर के हम? कैसे करी जानी? जीवन लाल ठाकुर कना गा। ओ दे। का नाम हे? जीवन लाल। जीवन लाल। त दांत मन कैसे झर गे? त टूटी ही नहीं, तो दाई है तोरे। मोर दाई तोरे। गोवर्धन पर्वत ला गरवा मन ला काबर खुंदवाए जाथे? काबर खुंदाल जाथे, तहूँ नहीं जाना। वाह, तोला कुछ साथी तोला पूछत हों, तोर गाड़ा रामन खुल गे तेकर साथी। त देवारी ल काबर मनाथे हो? देवारी ला साल भर के तिहार हे बेटा। काबर मनाथे हो? साल में लक्ष्मी, बड़ सवाल पूछत हे यार। लक्ष्मी का कहते, ये मानथे गा, उही ला। ते काय, साल भर के तिहार हे, जो जो नाचे बर गहिरा बना करथे, हाँ। काबर मानथे, काबर मानथे? वो सोही नहीं बने ते लक्ष्मी साल भर में। हैं? अच्छा, दोहा में तुँहर घर आथे, का बोलथे ओला? सोहई बांधे बर आथे, सोहई बांधे बर। हाँ, बरदिया मन। हाँ, त का दोहा पारथे? कोलकीच कोलकी बइला चराए, बइला के सींग में माटी रे, ठाकुर का जोहारे रे, बुचवाड़ी बाकी रे। अरे, तुँहर घर आथे त का दोहा पारथे? हमला नहीं आए बेटा पार, हमला भूल। हमन हा गोवर्धन खुंदवाथन। गोवर्धन हो? वाह। ये बता ले, जान बताई। डोकरी गदक गे भैया, डोकरी गदक गे। मोला हंसी लागथे सही। ओकर परब हे तब खवाथन खिचड़ी। परब मतलब परंपरा? हाँ। ओइल कथे ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो मन खाथो त नहीं खाओ? हमन खाथन खिचड़ी, ओकर जो है लक्ष्मी खवाथन तो खाना चाहिए, वो भी खाथन। ओकर परंपरा हे, रीति रिवाज हे। कथे नहीं, साल भर में एक बार लक्ष्मी खाथे। त हमन रोज काबर नहीं खान ओकर जूठा ला? अउ ओकर जूठा ला रोज खावतेन त रोज खातेन। एक दिन साल भर में एक दिन खाए खिलाथन, है नी? त वो दिन के बड़ मिठाथे। हाँ, एकदम। तेकर साथ सब शक्कर डला रहिथे खाओ। रोज बड़ मिठाथे, तेकर साथ दांत झर गे दाई के। दांत ला लेगे सब फूल तोड़ तोड़ के। मुसवा? मुसवा लेगे, बिलाई लेगे? हैं? डोकरी गदक गे। मजा आथे गा, अतने चार झन बैठे रहे देख के बैठ रोज के आओ, पूछे रहे। हमर रोज के, हाँ, हाँ, हमन काली रोज के आज जबो एती पूछे बर। साल भर में गोवर्धन खुंदाथे, घर में कोचई, कुमड़ा, हाँ। उरिद दार, हाँ। बिंजरा रांधथन, हाँ। अउ खवाथन लक्ष्मी ला, हम मन खाथन, हैं? हाँ। अउ सहारा दे में गोवर्धन खुंदाल जथन। हाँ। दाई ददा सब मन डांग डोरी, मड़ई वड़ई सब। हाँ। सगा सोदर आथे त कइसे लागथे घर में? कइसे रथे माहौल ह? माहौल बड़ सुंदर लागथे। बने लागथे घर भराए भराए असन? हाँ, हाँ। बने त दीपावली दिन में थोड़ा बहुत चलत होही। दही, चलत रही ते दिन में चला, हमन सियान हो गेन बेटा, हम देखन नहीं हो रहा। जाने, हम नहीं जानन। कहाँ नहीं चलत? वही से, वही है, कहा था ते। समझ गए हम बात ला। अब जान रहे कहा था ते। समझ गए बात ला। नवा खाए ना हमर घर, हाँ। ते दिन बहू कथे, छबीलाल के दाई, सरपंच के दाई है। हाँ, हाँ। हाँ, चल न एकाध कनी लेबे ते कथे, तब मैं छोड़ दे हूँ, नहीं ले हूँ, नहीं खाऊँ, ऐसे को। काला लेबे किसे? भाटा लगा, दारू ला, अउ का? अब रेत पूछता घलो। अच्छा, गिलास में पियो, कप में पियो? मैं नहीं जानो बेटा, भीतरी में पी नहीं हो बना, कप में पिए, गिलास में पिए, तो मैं नहीं जानो। भीतरी में पी। धान लुए बर जात रहे पहिली, त एक आध ठन पौवा पौवा देत रहिस नी। बड़ होना वो। नी दे गा कोनो। दादा, मुठिया रोटी। मुठिया रोटी घलो अउ झांझी। झांझी काला कथे? झांझी उसनथे तेला कथे। उसनथे तेला कथे? पेरा में। अच्छा, कहा थे ना दाई? हाँ, एक ठा दोहा का, वो अच्छा गंजीर धर के डांस कर दे। बोलो। एक कन। चलो। का देबे तहन? मैं खौवा लान के दूँ। खौवा लाऊं, खौवा। ए लौड़ी के चकचौड़ी रे भैया, ए लौड़ी में बांधे फुंदरवा रे। अब हमन आ गेन गली में घूमे बर के माता पिता के दुलरवा रे। देवारी ल मनाबो त नी मनान ए साल जी? कोरोना हवे, नी मनान। काबर जी? हाँ, बम ला ऐसे गोड़ में खुंदा देथे नहीं, खबर देथे। बम ला खुंदबे तहन खुंदा जाथे? हाँ, फूट जाथे गोड़ मन, गोड़ मन उड़ा जाथे। गोड़ मन उड़ा जाथे? हाँ। अच्छा, ते मनाबे त नी मना जी? नी मनाओं। काबर जी? फटाका फोड़थन त धुआं ज्यादा उड़ाथे। हाँ, फटाका फोड़थन त धुआं ज्यादा उड़ाथे। हाँ। ओकर से नी फोड़न? हाँ। अच्छा। लक्ष्मी फटाका नहीं फोड़न। काबर जी? कोरोना वायरस। कोरोना वायरस हो गई। कोन ला जी? सब गाँव ला। सब गाँव ला हो गए। ओ, ते लक्ष्मी फटाका ल कहात रहे सभी। फेर फैल गए पूरा। कोन ला? फैल गए। कोरोना वायरस ला। फटाका ल फोड़थन त नहीं। हाँ, हाँ। गिर जाथे भुइयां में तहन नहीं। हाँ। हाँ। पूरा फैल जाथे। पूरा फैल जाथे त गोड़ में खुंदाथे। लक्ष्मी फटाका ल फोड़थन तहन फैल जाथे लक्ष्मी फटाका, लक्ष्मी भगवान के फोटो हा, तहन गोड़ में खुंदाथे, तेकर सेती नी फोड़न। हाँ, हाँ। अब बहुत जबरदस्त सोच हावे लइका मन के। वाली बा का फटाका लेवाबे? हाँ। चुचुटिया। एटम बम लेवाबे त नी लेवास? नहीं लेवा। काबर जी? फोड़े नहीं सको। हाँ, लागथे तोरे पंची राजी। ते का फटाका लेबे? लहसुन फटाका। लहसुन फटाका? हाँ। त मछली साग में डाल के खाबो? हाँ। ते का फटाका लेबे? माचिस फटाका। माचिस फटाका? हाँ। हम कैसे? ऐसे धरूँ, ऐसे फोड़ूँ। कैसे डारबे? ऐसे धरूँ, ऐसे फोड़ूँ। वैसे धरबे, उसने फोड़ देबे। हाँ। ते का फटाका लेवाबे? हाँ? कैसे सुबह सुबह नाक में लीपेज करे मत बे। आओ काकी, जानथन दीपावली के का महत्व हवे अउ कैसे मनावे, दीपावली कैसे मनाबो? दीपावली एसो का गा, अब पहिली मनात रहे हन उत्सव मंगल, त एसो सुक्खा सुक्खा हे। अब ऐसे भी तो एसो नियम के पालन तो शुरू से करत हन। हाँ। कि एक दूसरे से दूर रहो, अउ ये वायरस फैले हे, ऐसे कहि के त तिहार ह रूखा सूखा रही। अच्छा, रूखा सूखा रही? हाँ। त कुकरी उकरी कटही? अब ओमे कहाँ कुकरी कटही? कुम्हड़ा कोचई म ही रांधही, अउ कैसे रांधही? मैं जुगाड़ ला कोई मोर मा कहा रहे वाला। हाँ, जुगाड़ हावे। त फटाका वटाका के बारे में का ख्याल हे? अब फटाका लइका मन ह फोड़त रहिस, ते सब फोड़न वोड़न नहीं देन, फोड़ही फेर इसने, ओह नाम मात्रा एक ठन। अच्छा, का का फटाका लेबे लइका मन बर? अब हमर घर लइका मन ह जादा नहीं फोड़े, इसने चुचुटिया छोटे छोटे फोड़े, जादा नहीं फोड़े। अच्छा, जादा छोटे छोटे ला चुचुटिया कथे, टिकली कथे? टिकली चुचुटिया ही तो हरे, अउ का बड़े। अच्छा, भगवान वाले फटाका फोड़थे, तेकर बर का बोलबे? भगवान वाले अब फोड़त रहिस लइका मन ह, पहली माने नहीं त नहीं फोड़ना हे, ऐसे कहि कहात हन लइका मन ला। हाँ, हाँ। काहे लक्ष्मी फटाका फोड़त हस, त भगवान मन के भी जय माता लिखत हन, तहू खुंदाथे। हाँ। लक्ष्मी बे माता कहात हन, तहू खुंदाथे। हाँ, हाँ। अभी मला, हम मला खुद बचाव करना हे गा। माने लक्ष्मी भगवान के फोटो हावे, ते हा फूटत हावे फटाका हा। हाँ। बजरंग बली खाबे ते फटाका फूटत हावे। तो अउ उही बजरंग बली हमार गोड़ हाथ में खुंदात हे। हाँ, खुंदात हे। तहन हमार हिंदू मन के उही अपमान होत हे, भगवान ला खुंदात हन त। हाँ, अपमान होत हे। अउ उही फटाका ल फोड़त हन हमन ह। हाँ। अच्छा, चलो ठीक है, बहुत जबरदस्त संदेश दिस हे हमार काकी हा। एक घाव राम राम जय जोहार ये बोल दे। जय राम, जय छत्तीसगढ़। हमार चैनल ला सब्सक्राइब कर दो। हमार चैनल ला सब्सक्राइब करहू। लाइक करहू। लाइक करहू। कमेंट करहू। कमेंट करहू। और साथे साथ, साथे साथ जबरदस्त शेयर कर दो। जबरदस्त शेयर कर दो। जय जोहार। जय जोहार।